جب ہم نے اسمبلیاں ڈیزالو کرنے کا فیصلہ کیا اور آگے بڑھے تو ایک نہیں 2 عدم اعتماد آ گئے کہ اعتماد کی بھی ووٹ لو اور عدم اعتماد کی بھی ووٹ لو. کوئی بھی دیکھ لیں کہ جو گورنمنٹ گرائی گئی تھی وہ اس ملک کی تاریخ کے اندر سب سے زیادہ گروتھ ریٹ تھی، یعنی بڑھ رہی تھی، ترقی کر رہی تھی، دولت میں اضافہ ہو رہا تھا، اپنی ملٹری اسٹیبلشمنٹ سے، اپنے بیوروکریٹ سے. میں ہر طبقے سے آج بات کر رہا ہوں کہ یہ عمران خان کی جنگ نہیں ہے، یہ ہم سب کی جنگ ہے. اور آج ہمارے پاس خوف ہے کہ ہماری اب قرضوں کی قسطیں ادا کرنے کے لیے ہمارے پاس ڈالر نہیں ہے. آج کیا ہے؟ آج دہشت گردی جو بڑھتی جا رہی ہے، پہلے ملاکنڈ کے اندر، وزیرستان کے بارڈر ایریاز پہ وہ لوگ جو کہ 60% سے زیادہ کیبنٹ ضمانت پہ ہے، کرپشن پہ، اور وہ جو کہ ہر روز کیبنٹ بڑھتی جا رہی ہے. اپنے پاکستانیوں سے جو پنجاب کی صورتحال ہے اس کے اوپر بات کرنا چاہتا ہوں کہ ایک عجیب سا ماحول بنا ہوا ہے کہ پہلے سب تیار تھے کہ جی اسمبلی ڈیزالو کرو، نون لیگ کے وزیر کہہ رہے تھے اسمبلیاں ڈیزالو کرو اور ہم تیار ہیں الیکشنز کے لیے، اور ہمیں بار بار چیلنج کیا جا رہا تھا. تو جب ہم نے اسمبلیاں ڈیزالو کرنے کا فیصلہ کیا اور آگے بڑھے تو ایک نہیں 2 عدم اعتماد آ گئی کہ اعتماد کی بھی ووٹ لو اور عدم اعتماد کی بھی ووٹ لو. تو میں آج اپنی قوم کے سامنے 2-3 چیزیں اس بڑے اہم موقع پہ، یعنی میں سمجھتا ہوں کہ میرا ملک جدھر آج کھڑا ہے، میں نہیں سمجھتا کہ میری اپنی 70 سال کی زندگی میں اس طرح کے میں نے اپنی قوم کو ایک اندھیرے کی طرف اس طرح جاتے ہوئے دیکھا جو آج ہے. تو میں یہ بھی آپ سے بتانا چاہتا ہوں کہ کیوں ایک سٹنگ گورنمنٹ، ہماری تقریباً 66% پاکستان ہمارے نیچے ہے، پنجاب اور پختونخوا، گلگت بلتستان اور آزاد کشمیر. تو کیوں ہم اپنی 2 گورنمنٹس کو گرانا چاہتے ہیں؟ کون سی پاکستان کے اندر حکومت آئی ہے جو کہ اپنی گورنمنٹس کو ڈیزالو کرنا چاہتی ہے؟ یہ کیوں کر رہے ہیں ہم؟ کیا یہ ہم اپنی ذات کے لیے کر رہے ہیں؟ ہمیں تو فائدہ ہے. جب ہماری 2 گورنمنٹس ہیں اور 66% پاکستان ہمارے نیچے ہے تو ہمیں کیا ضرورت ہے یہ کرنے کی؟ تو میں سارے پاکستانیوں کو آج بتانا چاہتا ہوں کہ دیکھیں ہمارا ملک ایک دلدل میں پھنستا جا رہا ہے. میں ہر اس پاکستانی سے آج بات کر رہا ہوں جس نے اپنے پیسے ڈالرز باہر بھجوائے نہیں ہوئے، جس کے باہر بڑے بڑے محلات اور بینک اکاؤنٹس نہیں ہیں، جس نے یہاں سے منی لانڈرنگ کر کے پیسہ باہر نہیں بھجوایا. میں اس پاکستانی سے بات کر رہا ہوں جس کا جینا مرنا پاکستان میں ہے، جس نے پاکستان کے ساتھ اوپر جانا ہے اور پاکستان کے ساتھ ہی نیچے آنا ہے. میں ان سے آج بات کر رہا ہوں. ایک آدمی نے جو فیصلہ کیا، جو ظلم کیا اس ملک کے اوپر، کوئی دشمن نہیں کر سکتا تھا. ایک گورنمنٹ گرائی. میں یاد کرانا چاہتا ہوں ساری اپنی قوم کو کہ آپ کسی بھی گوگل کر لیں، پاکستان اکنامک سروے دیکھ لیں، کوئی بھی دیکھ لیں کہ جو گورنمنٹ گرائی گئی تھی وہ اس ملک کی تاریخ کے اندر سب سے زیادہ گروتھ ریٹ تھی، یعنی بڑھ رہی تھی، ترقی کر رہی تھی، دولت میں اضافہ ہو رہا تھا. 5.6% اور 6% تیسرے سال 5.7 اور چوتھے سال 6%. یہ سوائے مارشل لاز کے زمانے میں جبکہ امریکی ڈالر آ رہا تھا کیونکہ ہم ان کے حمایتی تھے، کبھی اس طرح کی ملک ترقی نہیں کر رہا تھا جس گورنمنٹ کو گرایا ایک آدمی نے. اور اس نے جو فیصلہ کیا، آج یہ قوم 8 مہینے کے بعد ہم آج ادھر کھڑے ہیں جدھر آپ کسی شعبے سے، طبقے سے پوچھ لیں، بزنس مین سے پوچھ لیں، تاجروں سے پوچھ لیں،
एक्सपोर्टर से पूछ लें, किसानों से पूछ लें, मजदूरों से पूछें, तनख्वाहदार लोगों से पूछ लें, कोई पाकिस्तान का तबका, रियल एस्टेट वाला पूछ ले कि किधर पाकिस्तान खड़ा था 8 महीने पहले और किस अंधेरे के अंदर आज पाकिस्तान जा रहा है। और हम क्यों अपनी गवर्नमेंट का सोच रहे हैं गिराने का, और क्यों हम ये डिसॉल्व करने का हमने क्यों फैसला किया? क्योंकि हमें खौफ है कि अगर इस मुल्क में जल्दी इलेक्शन ना करवाए गए, ये मुल्क जिस तेजी से तबाही की तरफ जा रहा है, सबके हाथ से निकल जाएगा। मिलिट्री एस्टैब्लिशमेंट से, अपने ब्यूरोक्रेट से, मैं हर तबके से आज बात कर रहा हूं कि ये इमरान खान की जंग नहीं है, ये हम सब की जंग है। हाँ, मैं उनकी जंग नहीं है जिनके पैसे बाहर पड़े हुए हैं, जिनकी दौलत बाहर पड़ी है, जो आते हैं पाकिस्तान में डील करते हैं, एनआरओ करते हैं, पाकिस्तान आ जाते हैं और यहां से जब लूटमार हो जाए और पकड़ने की कोई हिसाब कोई पूछता था, कोई एहतसाब होता तो बाहर भाग जाते हैं और फिर डील करके वापस आ जाते हैं। उनके अलावा मैं बाकी पाकिस्तानियों से आज बात कर रहा हूं। देखिए, हमने बड़े मुश्किल 8 महीने गुजारे हैं। मैंने इस तरह, ये मैं बार बार कहता हूं, जो मुझे एक आदमी ने जिस तरह की दुश्मनी की है हमारे साथ, एक आदमी ने जिस तरह की दुश्मनी की है, मैं समझता हूं कि मैंने 50 साल से कौम मुझे जानती है, मुझे कभी इस तरह का एहसास नहीं हुआ जिस तरह के ऐसे कि मैं कोई गद्दार हूं मुल्क का, कोई मुल्क दुश्मन हूं। इस तरह के हमारे पर और मेरी पार्टी, कि हमारा कसूर क्या था? हमारा कसूर यह था कि हमें हटा के जो चोरों का टोला हमारे ऊपर मुसल्लत किया गया, वो हम कबूल नहीं कर रहे थे और वो ये कौम कबूल नहीं कर रही थी। वाज़ेह हो गया कि कौम सारी आके हमारे साथ खड़ी हो गई। हमें जो बुरा भला भी कहते थे, जब उन्होंने इन चोरों को देखा, वो कौम हमारे साथ आके खड़ी हो गई। और इस आदमी को नजर आ रहा था कि कौम इधर आके खड़ी हो गई है। इलेक्शन, बाय इलेक्शन में नजर आ रहा था, जलसों में नजर आ रहा था। जब कभी पाकिस्तान की कौम इस तरह खुद नहीं सड़कों पे निकली जो इस बारी इन 8 महीने में निकली है, और बार बार निकलती गई, एक पैगाम दे रही थी, सारी कौम एक पैगाम दे रही थी कि हम इन चोरों के टोले को हम नहीं कबूल करते, ये इंपोर्टेड हुकूमत ना मंजूर है। सारी कौम पैगाम दे रही थी और कौम ये भी कह रही थी कि देखिए, एक ही तरीका इसमें से निकलने का, इलेक्शंस करवाओ। सर्वे के मुताबिक 70% पाकिस्तानियों ने, आज 70% पाकिस्तानी कहते हैं कि मुल्क का मसाइल का हल इलेक्शंस है, साफ और शफाफ इलेक्शंस। लेकिन एक आदमी, और वो कौन था जिसको अरशद शरीफ शहीद कहता था, वो कौन था? वो एक आदमी वो फैसला कर बैठा था कि जनाब, मैंने इस पार्टी को खत्म करना है, इमरान खान को खत्म करना है, डिस्क्वालीफाई किसी तरह करना है, केसेस करने हैं, मेरी पार्टी के ऊपर केसेस करने हैं, मेरे लोगों के ऊपर। जो शहबाज गिल से किया गया, जो आजम स्वाति से किया गया, जो जमीर फारूकी, जो अरशद शरीफ जैसे लोग, जो ये समझते थे कि हमारी हमायती हैं, या वो हमारे लिए लिख रहे हैं या हमारे लिए बोल रहे हैं, उन सब पे तशद्दुद किया गया। सोशल मीडिया के लोगों के ऊपर जो किया गया, जुल्म किया गया। और फिर मुझे आखिर में प्लान बनाया गया कि मुझे रास्ते से हटाया जाए। जब पता चला कि कोई केस भी काम नहीं कर रहा, इलेक्शंस धांधली के बावजूद भी हम जीत रहे हैं, तो फिर फैसला किया गया कि मुझे मार के रास्ते से हटाया जाए। जिस तरफ खड़ा है, मैं आपको सिर्फ आखिर में 2-3 चीजें बताना चाहता हूं। एक, कि माइशत जिधर खड़ी है, पाकिस्तान की एक्सपोर्ट्स गिर रही हैं, हमारे दौर में रिकॉर्ड थी। पाकिस्तान जो बाहर से पैसे डॉलर्स भेजते थे, रिमिटेंसेस बैरून मुल्क पाकिस्तानी, वो गिर रहे हैं। पाकिस्तान की जो टैक्स कलेक्शन है वो कम होती जा रही है, जो रिकॉर्ड थी हमारे दौर में।
पाकिस्तान की इंडस्ट्री, और इंडस्ट्री उठाना इतने सालों के बाद हमारी इंडस्ट्री ऊपर आ रही थी, और ये कोरोना के बावजूद इंडस्ट्री ऊपर आ रही थी। असल तो नौकरियां इंडस्ट्री देती है, असल तो एक कौम की दौलत के अंदर इजाफा इंडस्ट्रीज देती है। असल हमारी जो एक्सपोर्ट्स बढ़ी है वो टेक्सटाइल इंडस्ट्री की वजह से बढ़ी है, तो हमारी इंडस्ट्री बढ़ रही थी। आज हमारी इंडस्ट्री जीरो से नीचे चली गई है। आज फैक्ट्रियां बंद हो रही हैं, आज मजदूर बेरोजगार हो रहे हैं। आज जब आपकी एक्सपोर्ट्स और रेमिटेंसेस जब गिरनी शुरू होती है तो डॉलर कम आ रहे हैं, लेकिन डॉलर के कर्जे बढ़ते जा रहे हैं। और आज हमारे पास खौफ है कि हमारी अब कर्जों की किस्तें अदा करने के लिए हमारे पास डॉलर नहीं है। आज एलसीज नहीं खुल रही, इंपोर्ट्स रोकी हुई हैं, और आगे कोई रोशनी नहीं नजर आ रही। आगे किसी तबके को कोई रोशनी नहीं नजर आ रही। उम्मीद खत्म हो गई है पाकिस्तान में। 7.5 लाख पाकिस्तानी मुल्क छोड़ के चले गए हैं पिछले चंद महीने में। जबल अली के मैनेजर बता रहे थे कि 7 महीने में जो पाकिस्तानियों ने इन्वेस्टमेंट किया जबल अली की इंडस्ट्रियल एस्टेट में, वो 10 साल में नहीं की। लोगों को उम्मीद खत्म हो रही है पाकिस्तान में, और ये सबसे खतरनाक चीज है। एक जब कौम में उम्मीद खत्म हो जाए तो वो फिर फटती है कौम, और ये क्योंकि सारे तो नहीं बाहर जा सकते। तो मुझे जो इस वक्त, मैं अपनी सारी जो फिर से मैं बात करता हूं, मैं सारे इदारों से बात कर रहा हूं, हर तबके से बात कर रहा हूं, मुझे जो इस वक्त कहना है वो ये कि देखें, आज एक चीज नहीं है जो पाकिस्तान की इन 8 महीनों में बेहतर हुई, जो एक आदमी का फैसला था